झुनगा बीज ला तुमन नी खाव का जी? तुमन नी खावत रहो पहले का? अब हमर घर जानत हा जी, कछु हे ला खाथन झुनगा बीज ले। दांत लेकिन दा टोए दरा सेठ। तो गार नी करत ना। वोट दिहो। ने कथे ना जिसने कहत ना। तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं सुशील कुमार राठे। संगवारी, आप मन देखत हो हमारे यूट्यूब चैनल। आई? हाँ, संगवारी मन ला राम राम। अच्छा, कहे जा रहा हूँ, तो दोबारा राम राम संगवारी हो। हाँ, चैनल नया हो तो सब्सक्राइब जरूर करें संगवारी हो। और आज के ब्लॉग स्टार्ट हो गइस हे लगभग सुबह सुबह टाइम संगवारी हो। और हमर बाड़ी में देख सकत हे तिहा, ये तो इनका का जी? मुरई, मुरई सब्जी बने आज। मुरई सब्जी बनी संगवारी, मुंह खान सुहात हे। के ठो हे? हाँ, तो कांदा नहीं है जी। तो कांदा ल थोरे रांधो का? भाजी। कांदा ल रांधो ना, मस्त मुरई साग खाओ। नहीं खाए। पानी पाला बनाई हो? फेंक, हाँ, कांदा। कांदा ल फेंक या। ठीक है ना? चलो। संगवारी हो, सुबह सुबह टाइम मस्त देख सकत हो, 8-9 बजे थे अभी सुबह सुबह, और मौसम भी रंगीन है। और आज हमन ला जाना है, थोड़ा सा आलू लगाए हैं, चल थोड़ा पानी पिलाना है संगवारी, है ना जी। और और भैया हो, दोपहर के 2 बजे संगवारी हो, और अभी मैं जात हूँ कहाँ जी, हाटी। काकर बर? आय प्रमाण पत्र बनवाए बर, मोर बहनी बर। ये हे संगवारी हो, और ये हमर KTM bike, hero Honda deluxe, एमा जात संगवारी, है ना जी। आय प्रमाण पत्र फोटो कॉपी होत हे हमर सेठ जी। दांत लेकिन दा टोए दरा सेठ जी। तो गार नहीं करत ना, वीडियो में देखे। हाँ। आज पटवारी तो नहीं है संगवारी हो आज ड्यूटी में, काबर अभी दीपावली की छुट्टी चलत हे शायद, तो तेकर वजह से आज ड्यूटी में नहीं आइस हे, लेकिन आय प्रमाण पत्र ओकर नहीं तो काम बने नहीं संगवारी, तेकर वजह से फिर से हमला रिटर्न घर वापस आना पड़त संगवारी हो। चलो संगवारी हो, घर मिलते हैं जी, बाय बाय। क्या बात, हाँ। देखो तो जुगाड़ बन गइस हे, काय संगवारी देख सकत हा। यहाँ मछली खेले के संगवारी हो दारी, ठंडा दिन आवत है, मैं अउ अनिता नदी जाओ मछली फंदा संगवारी हो। ई हर, यार न संगवारी हो, ये फूल पेड़ में लगाओ थोड़ा सा। ये देकर पर संगवारी हो, दिशा देत हन फूल पेड़ में, तेकर ले जुगाड़ कैसा लगे, देसी जुगाड़ संगवारी हो, है ना जी। काबर में डिजाइन बनाना है संगवारी हो, ओकर बेला बनावत हन। खुश लेके आता हूँ। अरे जी, क्या बात, कैमरामैन कहते हो? हाँ, कैमरामैन। ते संगवारी हो, देसी जुगाड़ मैं बांधत हूँ, लेकिन वो घटन दिन दे। ये कैसा है? क्या बात हो जाएगा? हाँ। कैसे झुनगा टोर डारा? हैं? टोर डारे। अउ बर्तन धो डारा। अभी कहाँ जइहा? अभी कछु नहीं जाऊँ। नहीं? कछु नहीं जाऊँ। तो संगवारी हो, प्रणाम। ए, सॉरी, गुड मॉर्निंग। अच्छा, कतेक दिन हो? गुड इवनिंग संगवारी हो। अभी हमर झुनगा टोर टुरा के आगे हन, पूरा देख सकत हो अनिता दोनों। ए, 4 बजे। ठेले पार रहे जी। तो संगवारी हो, का कबो जी? तो संगवारी हो, कुछ बोलना नहीं। हाँ। अभी बैठे हन कदम। हाँ, अभी बैठे हन संगवारी हो, और झुनगा टोरे चलत हे हमर तो रोज दिन के संगवारी हो। अभी भी रहन झुनगा टोरे, और अभी सकदार हन, और वोट देइहो। ने कथे न वोट देइहो। ने कथे न इसने कहत हा। अभी चुनाव के माहौल चलत संगवारी हो, आप मन कोन ला जीतइहा, तेला कमेंट करके बताइहो। हमन को जनी कोन ला जिताब, हमन ला पता नहीं है अभी तक। संगवारी हो, अभी शाम के टाइम है और हमर गोरेलाल साथ देख सकत हो, हमर गांव के मेरा एक झन यूट्यूबर है, किसे भाई? हाँ। है का तो भाई? हाँ भाई। हाँ, हमर चैनल में नया तो सब्सक्राइब कर दो कहा। हाँ, हमारे चैनल सुशील राठे के चैनल को लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब। यस, बिल्कुल बिल्कुल, 1000 जल्दी से कंप्लीट करवाओ संगवारी हो, उसके बाद हमारा चैनल मोनेटाइज में भेजेंगे। तो चलो संगवारी हो, है ना जी, बने रहिहो, वीडियो में लाइक कई करिहो मस्त। हाँ, ठीक है, देख सकत है ती रोड है, एमा जात हन हम, एदे हमर ले गाड़ी आत है, देख सकत है पीछे में दे, एमा जाना है संगवारी हो, ठीक। तो आज शाम शाम के देख सकत हो अंधेरा हो गई इसने थी। और आज के सब्जी है ग्वार के सब्जी, ये लो बनाई है। ग्वार सेमी बनाई है, भात बन गइस हे। बनत हे, अभी नहीं बने। फूंक ला पड़थे। बताओ ना, हमारे ऑडियंस को कुछ बताओ। वो क्या वाला? अच्छा, पहले कब बनात रहो, गैस में कि चूल्हा में? दोनों में। अच्छा, हमर घर कहाँ के जी, गरीब घर में चूल्हा के बनाना पड़थे। कुछ एक्सपीरियंस बताओ। इधर देख, बताओ ना जी, इधर देख। हाँ, कुछ भी। हाँ। खाना बनात हूँ किसका? नहीं जी, पहले कहा था गैस में बनाओ। हाँ। हाँ, हमर घर, गैस होथे। हमर घर तो गैस ही नहीं है संगवारी है, तो कहाँ के गैस? झुनगा बीज। तो झुनगा बीज ला तुम नहीं खाओ का जी? तुम नहीं खावत रहो पहले का? अब हमर घर जाना था जी, कछु हे खाथन, झुनगा बीज ले दो, आमली बीज दे दो। तुमन घर तो, आय? तुमन घर ना जी, तुमन घर धान चाउर ला खाओ घानी की? ना। मुर्रा। मुर्रा? हमर घर बन जाइत ला खान, जाओ ना। काला कोदो भात। त कोदो भात ला खान ना जी पहले। कौन हा? सर गइस हे? सर गइस हे। पता वाला सर गइस, मतलब एक्सपायरी डेट हो जिसने कहा था जी। वो तो नहीं सरिस का जी। संगवारी हो, आज के सब्जी देख सकता है, बरबट्टी सब्जी है। काका घर के लइका रे। ए, हाँ, ठीक है, ठीक है। ए, ए, फारे है। मस्त के। उत, उत। नोनी। देख, देख, नहीं, देख। गिलिम, गिलिम करत है। संगवारी हो, हमर भौजी के लइका। बिटिया करा। ए, धन लिया गई, धन कैसा हो रहा था? हैं? हाय करे, हाय कर। हाय बेबी।